আপনি দেখছেন নিউজ নাও, আমরা জানি কোনটা খবর। राज्य में जल्द ही वंदे भारत ट्रेन शुरू होने वाली है। मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह ने यह बात शुक्रवार को प्रज्ञा भवन में आयोजित एक कार्यक्रम में कही। शुक्रवार को प्रज्ञा भवन में नॉर्थ ईस्टर्न काउंसिल की फंडिंग से चल रहे कुल 6 प्रोजेक्ट्स के उद्घाटन और शिलान्यास समारोह में मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह भी मौजूद रहे। आज कार्यक्रम में बोलते हुए मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह ने कहा कि राज्य में जल्द ही वंदे भारत ट्रेन शुरू होने वाली है। मुख्यमंत्री ने यह भी कहा कि शाबरूम तक रेलवे लाइन का इलेक्ट्रिफिकेशन पूरा हो गया है। एक्टिव पॉलिसी माननीय प्रधानमंत्री जी जब लिया है, आज के এখানে ব্রড গেজে সাবরুমে ইলেকট্রিফিকেশন হয়ে গেছে, ইলেকট্রিক লাইন পর্যন্ত পৌঁছে গেছে। ভাবুন আপনারা, আগামী দিনে এখানে বন্দে ভারত আসবে, ট্রায়াল রানও হয়ে গেছে, এত সুন্দর এয়ারপোর্ট হয়েছে, ইন্টারনেট এখানে এত ভালো ইন্টারনেট, আমাদের ন্যাশনাল হাইওয়ে হচ্ছে। তো এতগুলো ডেভেলপমেন্ট, শুধু ডেভেলপমেন্ট হওয়ার একমাত্র কারণ যে আমাদের যিনি গার্जियन তিনি হচ্ছেন আমাদের মাননীয়। पिछली लेफ्ट फ्रंट सरकार ने मौजूदा सरकार पर कुल 13,000 करोड़ रुपए का कर्ज छोड़ा है। हालांकि मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह ने आज यह भी कहा कि कम्युनिस्ट का दावा किया गया गोल्डन एज असल में अभी राज्य में चल रहा है। আগে কমিউনিস্টরা আমাদের বলতো যে স্বর্ণযুগ স্বর্ণযুগ। আমার মনে আছে আমাদের উপমুখ্যমন্ত্রী এখন যিনি তেলেঙ্গানার রাজ্যপাল হয়েছেন, বলছে 2018-তে আমাদের সরকার যখন আসলো উনি তো সোনার খুঁজে পান না। তো ট্রাঙ্ক খুলে উনি বলছেন যে খোলার পর আমি দেখলাম 13,000 কোটি টাকার আমাদের যে ওরা লোন নিয়েছে সেই দায়ভার আমাদের উপর রেখে গেছে। আর সত্যিকারের কথা বলতে গেলে এখনই যদি আমরা বলি রিয়েলি স্বর্ণযুগ ত্রিপুরা ভারতবর্ষের মানুষের মাননীয় প্রধানমন্ত্রীর জন্য এসে একটা সেপারেট नॉर्थ ईस्ट के बोलते नॉर्थ ईस्ट अगर डेवलप नहीं होगा तो देश भी डेवलप नहीं होगा। এই যে কথা এর আগে তো কখনো শুনিনি, আলাদা মন্ত্রক আলাদা করে আমাদের অটলজি শুরু করেছিল, সেই জায়গায় আজকে লোকিস্ট পলিসি থেকে আজকে অ্যাক্টিস্ট পলিসি, কথাই নয় কাজে। আর আমরা কিন্তু সেটা দেখতে পাচ্ছি আজকে। हेल्थ, सोशियो इकोनॉमिक और टूरिज्म सेक्टर के इन 6 प्रोजेक्ट्स को केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया की मौजूदगी में ऑफिशियली लॉन्च किया गया। केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया शुक्रवार को 3 दिनों के राज्य दौरे पर आए और इन प्रोजेक्ट्स के इम्प्लीमेंटेशन को मौके पर जाकर देखेंगे, जहां मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह भी उनके साथ रहेंगे। ब्यूरो रिपोर्ट, न्यूज नाउ।